चरितरबा आई हो दादा कैसन पियवा के चरितरबा दिन भर घरवा के रहती त भीतरबा दिन भर घरवा के रहती त भीतरबा आई हो दादा कैसन पियवा के चरितरबा आई हो दादा कैसन पियवा के चरितरबा। सासु ननदिया से सुनी रोज बोली हफ्ते हफ्ते कीन के ले आवेला ई चोली। ऐसन का? सासु ननदिया से सुनी रोज बोली हफ्ते हफ्ते कीन के ले आवेला ई चोली। जवन जवन साड़ी लावे उहो 4 मीटर बा जवन जवन साड़ी लावे उहो 4 मीटर बा। आई हो दादा कैसन पियवा के चरितरबा आई हो दादा कैसन पियवा के चरितरबा। सुतहु न देबे ई त रात भर जगावेला धके अकबारी हमके हरदम दबावेला। सुतहु न देबे ई त रात भर जगावेला धके अकबारी हमके हरदम दबावेला। लागता कि देहिया में फिट करा हीटर बा लागता कि देहिया में फिट करा हीटर बा। आई हो दादा कैसन पियवा के चरितरबा आई हो दादा कैसन पियवा के चरितरबा। पियवा पमनवा के कैसे समझाई इहे सोची सोची हमरा आवेला रोबाई। ऐसन का? पियवा पमनवा के कैसे समझाई इहे सोची सोची हमरा